और प्रथम पुरस्कार के भी हकदार, एक बार पुनः एक बार जोरदार ताली बजा देव अंतिम बार। आप सबके सहयोग से काफी अच्छा आयोजन के साथ हमर बीच में जो जनपद के जांबाज, जो प्रथम पुरस्कार हमर बीच में हकदार हेवय, बिल्कुल आपके टीम, कोच, मैनेजर, आप ला बहुत बहुत बधाई, ढेर सारी शुभकामनाएं देवत ये मंच के साथ में कोच सनत कुमार साहू जी, टीम कोच जितेंद्र कुमार साहू, मैनेजर। सुजीत जनपद के जांबाज, 7 नंबर जर्सी, रेंजर साइकिल, एच.जी. सिन्हा ब्रदर्स, ग्राम झोला। सुजीत जनपद के जांबाज, ये सर्वश्रेष्ठ खिलाड़ी जोन हमर बीच, ये सम्मान आप ला मिलत हे और बिल्कुल चलाते हुए उतरना है आप ला। अरे ढुलाऊ नहीं है, ढुलाऊ नहीं है, मत झपा दे दादा, बने बने घर जाते थे। भारत माता की। हाँ। बैठ जाओ भैया, बैठ जाओ। बैठ जाओ एक बार। नमस्कार दोस्तों, स्वागत है आप सबका हमारे यूट्यूब चैनल मोर धरोहर में। दुर्ग जिला कबड्डी प्रीमियम लीग विधायक ट्रॉफी, जो कि 6 और 7 मई 2023 को आयोजन किया गया, जिसमें दुर्ग जिले के समस्त खिलाड़ियों का सिलेक्शन हुआ और आठ टीम फाइनल किए गए, जिसमें फाइनलिस्ट टीम जनपद के जांबाज और रिसाली रॉयल्स के बीच कड़ी मुकाबला हुआ और जिसमें आठ टीम जो कि सिलेक्टेड टीम थे, जिनके बीच लीग मैच कराया गया। लीग मैच के माध्यम से जो बेस्ट खिलाड़ी थे, उनके बीच यहाँ पर मैच और हुआ। आठों टीम का यहाँ पर पोस्टर आप सबके बीच लेकर हम आए हैं और साथ साथ जो आयोजक हैं, आयोजक के द्वारा विशेष आभार, साथ साथ बहुत सारे टीमों को यहाँ पर पुरस्कार वितरण भी किया गया, जिसका वीडियो आप सबके लिए लेकर आए हैं। चैनल में बने रहिएगा, लगातार जितने भी मैच हुए, वह मैच भी चैनल में आएंगे। शुभकामनाएं इस आयोजन को सफल बनाने के लिए समस्त ऑफिशियल, समस्त कार्यकर्तागण और समस्त हमारे बीच में लक्ष्य मैदान से जुड़े हुए साथी, युवा साथीगण एवं खिलाड़ीगण लक्ष्य मैदान से पहुंचे हुए। स्वर्गीय भरतलाल देशमुख जी स्मृति क्रीड़ा संस्थान के माध्यम से दुर्ग जिला कबड्डी प्रीमियम लीग विधायक ट्रॉफी का समापन की ओर हमारे बीच में पहला सेमीफाइनल, दूसरा सेमीफाइनल के मध्य आप सभी आनंद ले रहे हैं। साथ कुछ क्षण पश्चात फाइनल मैच भी आप सभी को, बहुत अच्छे मैच आप सभी को देखने को मिलेंगे। लाइन से अपनी उपस्थिति देंगे ऑफिशियलगण, या सामने आकर के अपनी उपस्थिति देंगे। आइएगा आप सभी, हमारे बीच एक संक्षिप्त परिचय, ऑफिशियलगण हमारे सामने रहेंगे, सभी ऑफिशियल सामने। चालू होने वाला है, चालू नहीं। कोच मैनेजर जितने भी हैं, आप हमारे बीच में अपनी यथाशीघ्र अपना स्थान ग्रहण करेंगे। हमारे बीच उपस्थित सबो जनप्रतिनिधिगण, पत्रकार मन, खिलाड़ी साथी मन, सबो भाई बहन मन, आप सब ल बहुत बहुत बधाई और शुभकामना। कुथरेल गांव आसपास के रहवैया मन जेन टीम के खेल देखे बर आए, तेनो मन ल बहुत बहुत बधाई। हमर विधानसभा क्षेत्र में, दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र में जेन जेन विधा के लइका मन हे या खिलाड़ी मन हे, ओमन ला मंच प्रदान करे जाए अउ ओमन ला आगे बढ़ाए जाए, आगे बढ़े के अवसर दे जाए। एखर लिए मैं कई जगह कार्यक्रम मन में भी बोले बोले हों। हमर इहाँ पुरई के लइका 8 घंटा तरिया म तौर के गोल्डन बुक में अपन नाम लिखाए हे, ये सबसे बड़े बात हमर लिए। तेकर सेती मुख्यमंत्री जी अब 2 तारीख के आ रहिस हमर इहाँ भेंट मुलाकात कार्यक्रम में, तो मैं बहुत इच्छा रहिस हे, तो हमन सबो कोई चर्चा भी करन। तो मैं माननीय मुख्यमंत्री जी ले निवेदन करेंव कि हमर ए मेर के 10-12 गांव में खो खो के, क्रिकेट के, कबड्डी के, तैराकी के बहुत अच्छा अच्छा खिलाड़ी हे लइका मन, यहाँ तक कि नेशनल खेले हे। तो हमन ला, एमन ला आगे बढ़ाए के लिए छोटे मोटे ग्राउंड भर तक सीमित नहीं रहन, हमन ला एकेडमी चाही, ताकि चाहे ओमा करोड़ों रुपया लगे, बढ़िया स्टेडियम भी बने, बढ़िया स्विमिंग पूल बने, बढ़िया क्रिकेट ग्राउंड बने, मैच बने, बढ़िया कबड्डी के लिए बने, खो खो के लिए बने, उहाँ लइका मन के रहे के भी व्यवस्था हो, भोजन के भी व्यवस्था हो अउ कोच के भी व्यवस्था हो। तो ये सब चीज ल लेके एकेडमी हो जही तो में पैसा सरकार के योजनाबद्ध तरीका से लगत रहे। तो वो मांग हमन रखेन अउ माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी घोषणा करिस, जल्दी से जल्दी जुलाई के बजट में हमन ओला पारित करा के एकेडमी हो जही, तो हमर ये क्षेत्र के सबो विधा के लइका मन ला अच्छा अवसर मिलही, ये हमर मन के मानना है। मैं पहिली भी कहांव, क्रिकेट लइका मन जिही में चार तीन ठन खूंटा ल गड़िया लेथे, लकड़ी ला, अउ खेलत रथे। तो हर गांव के क्रिकेट टीम के वइसने चयन करो, प्रतियोगिता करो अउ एक टीम बनाओ, सब गांव मिला के। अब ओला कोच के व्यवस्था करे के मोर जिम्मेदारी, चाहे 25,000 लगे, 50,000 लगे, लाख 2 लाख जतका लगही कोच ल दे बर, वो काम मैं करे बर तैयार हूँ। पर मोर इच्छा अभी हमर बीच में होवत हे, एमे सबके और नीचे, ताकि हमर बीच में नहीं हो पाही। तो एकर बाद फिर सरपंच योद्धा, सरपंच योद्धा, आप सब सीढ़ी में सामने खड़े रहो। सरपंच योद्धा तुरंत ही आप मन हमर बीच में नीचे सरपंच योद्धा के टीम में एक साथ सामूहिक रूप से फोटो। पुरस्कार के लिए अभी हमर बीच में मैच होना है। टीम मैनेजर एवं ओनर आप सब पहुंचो। एकर बाद राइट साइड 36 फोर्ट फाइटर के कोच मैनेजर के साथ में ओनर भी हमर बीच में हवय, गुलाब बेलचंदन जी। बहुत बहुत धन्यवाद। और हमर बीच में आप लोग बता देवों, जो अभी जिला कबड्डी प्रीमियम लीग विधायक ट्रॉफी के साथ हम जुड़े हैं। संगवारी हो, जैसे आप मन 2 दिन तक बिल्कुल लगातार क्रमशः कबड्डी के आयोजन के साथ आप मन ह सहयोग देव और सहयोग के संगे संग हमर बीच में धुरिया धुरिया हमर अपन गांव ल छोड़ के, अपन परिवार ल छोड़ के 2 दिन तक हमर बीच में अनवरत रूप से लगातार हमर बीच में जुड़े हवय, वो सबके हम सम्मान करन, वो सबके हम आदर करन। और एक बार पुनः जतेक अतिथि वर आए हे, एकर मन के लिए जोरदार ताली अभी तक हमर बीच में है। आप सब बर, जउन खिलाड़ी हमर बीच में बैठे हो, ओकर मन बर। तो मैं संगवारी यही आशा और विश्वास के साथ आप ला उद्बोधन के कड़ी ला मैं यही जगह विराम देवत, सबले पहले जेन हमर बीच में आज सम्मान के कड़ी के साथ हम और आप जुड़े हैं, वो पल जो हमर बीच में सब भरपूर सहयोग शुरुआत से लेकर अंतिम तक जो हम ओकर हम सम्मान करत हन, वो साथी मन हमर बीच में आही। और सम्मानित हमर जतेक अतिथि वर हे, जोन बंटी हरमुख जी, हर्ष भैया जी और राकेश भैया जी, प्रदीप भैया जी, देवेंद्र भैया जी, टिकेश्वरी भैया जी और सरपंच, आप सब एक साथ मिलकर के सब हमला हमर बीच में सम्मान करना है। जोन सबले पहली हम शीर्ष में चलथन, जोन हमर बीच में ऑफिशियल जो निर्णायक है, कबड्डी के निर्णायक मन, जोन भरपूर सहयोग प्रदान करे, आसपास गांव से हमर बीच में जोन हमर बीच सहयोग प्रदान करे, ओकर हम सबले पहली सम्मान करबो। ओकर बाद फिर जोन हमर अउ जोन औपचारिकता हमर बीच बचे हवे, ओकर हम सम्मान करबो। तो आवो, सबले पहली मैं सम्मान पाए बर हम ओकर सम्मान करत हन, जिन आयोजक परिवार के साथ में नवीन देशमुख जी, आप सब लाइन अप हो जाएंगे। सबो अतिथि ल मैं सादर आमंत्रित करत हूँ, अपन जगह स्थान पे खड़े होकर सम्मान करना है। मैं सबले पहली ऑफिशियल सादर आमंत्रित करत हूँ निर्णायक, कबड्डी निर्णायक ला, आप मन हमर बीच पहुंचू। गणेश ठाकुर जी दुर्ग से आप मन पहुंचू। गणेश ठाकुर जी दुर्ग से आप मन हमर बीच में कबड्डी निर्णायक के भूमिका अदा करे 2 दिन तक दुर्ग जिला कबड्डी प्रीमियम लीग तक, तो हम अभिनंदन करत हन, स्वागत करत हन। जम्मो और साथी हमर बीच पहुंचे हवय, दिग्विजय सिन्हा जी, पप्पू साहू जी और लोमस भाई जी, राजेश साहू जी, सोसाइटी अध्यक्ष, सब हमर बीच में प्रदीप चंद्राकर जी, नंद कुमार जी, भाई मुकेश जी, सब एक साथ सम्मान करहु। जल्दी जल्दी चल के आ जाहू आप मन। गणेश ठाकुर जी दुर्ग से हम आप ला प्रतीक चिन्ह और साथ में हम सम्मान करत हन। गणेश ठाकुर जी आप मन पहुंचू। दीपक यादव भरदा से आप मन आहू चल के, दीपक यादव भरदा से आप मन जल्दी चल के आ जाहू हमर बीच में। और झम्मन दिल्लीवार जी आप मन पहुंचू। झम्मन दिल्लीवार अछोटी से आप मन पहुंचू। झम्मन दिल्लीवार अछोटी से। झम्मन दिल्लीवार अछोटी से मनोज पांडे जी, मनोज पांडे जी आप मन पहुंचू। मनोज पांडे जी, होलकर पारकर जी, आलबरस आप मन आहू, होलकर पारकर। आप सब कबड्डी संघ के, कबड्डी के निर्णायक हो, जो आप ला सम्मान करत हे आयोजक परिवार। श्री राम भिलाई से आप मन आहू, श्री राम भिलाई से, श्री राम भिलाई से जल्दी जल्दी चल के आना है आप मन ला। श्री राम भिलाई से, दिग्विजय वर्मा उतई से, दिग्विजय वर्मा उतई से, मोहित साहू उतई से, नवीन देशमुख जी, पीलू पारकर, भरत यादव जी, थोड़किन देखत रहू, मोहित साहू जी उतई से, दीपक विश्वकर्मा जी डुमरडीह, दीपक विश्वकर्मा जी कबड्डी निर्णायक डुमरडीह से, लालकृष्ण देशमुख जी आलबरस से, लालकृष्ण आलबरस से, मोरध्वज देशमुख जी कोल्हापुरी से, आप ला हम प्रतीक चिन्ह दे करके हम सम्मान करत हन, आप मन पहुंचू। मोरध्वज देशमुख जी कोल्हापुरी से, एस जानी भिलाई से, एस जानी भिलाई से, संतोष मानिकपुरी जी अछोटी से। थोड़ा रास्ता छोड़ दूं मैं, लक्ष्य मैदान के लइका मन से कहना चाहूँ, थोड़किन कुर्सी मन ला भीतरौंधी कोती लाहू, अंदर कोती, ताकि अवइया जवइया म कोई परेशानी मत होय, थोड़किन अंदर ला लहू, अंदर ला लहू, ताकि वो जगह छोड़ दो थोड़ा, कि सीढ़ी में बाकी अवइया जवइया म थोड़किन परेशानी मत हो, बिल्कुल आप मन अंदर ले लेहू। मोरध्वज देशमुख जी कोल्हापुरी से, एस जानी भिलाई से, संतोष मानिकपुरी जी अछोटी से, पंकज बिल्लीवार जी अछोटी से आप मन आहू, गुलशन वर्मा जी भिलाई से, गामन पाहटा पाटन से, नेमन दिल्लीवार जी अछोटी से, ढाल सिंह साहू जी गोरखापार से, चोराम सेन जी गोरखापार से, ये सब साथी मन आप मन हमर बीच पहुंचो, हम सबके आपके सम्मान करत हन। निर्णायक गणेश ठाकुर जी दुर्ग, दीपक यादव भरदा से, एक बार पुनः मैं नाम लेवत हूँ, आप मन जल्दी चल के आहू। झम्मन दिल्लीवार अछोटी से, मनोज पांडे जी, होलकर पारकर जी आलबरस, श्री राम भिलाई से, दिग्विजय वर्मा उतई से, मोहित साहू उतई से, दीपक विश्वकर्मा डुमरडीह से, लालकृष्ण देशमुख जी आलबरस, मोरध्वज देशमुख जी कोल्हापुरी, एस जानी भिलाई से, साथ में संतोष मानिकपुरी अछोटी, पंकज दिल्लीवार अछोटी, गुलशन वर्मा जी भिलाई, गामन पहंदा से पाटन से और नेमन दिल्लीवार अछोटी से, ढाल सिंह साहू जी गोरखापार, चोराम सिंह जी गोरखापार से, ये सब के हम आप सबो के हम सम्मान करत हन, आप मन पहुंचो। आप सब आकर के ये सम्मान ला स्वीकार करहू। जल्दी चल के आ जाहू आप मन। और एकर बाद फिर हमर बीच में जो टीम ऑनर है, ओकर हम सम्मान करना चाहत हन, आप मन पहुंच करके आहू। टीम ऑनर जो हमर बीच में है, टीम ऑनर, टीम ऑनर जेन हमर बीच में भरत यादव जी, टीम ऑनर, जनपद के जाबाज, एला हम देवत हन टीम ऑनर, जनपद के ऑफिशियल थोड़ा जल्दी चल के हमर बीच पहुंचू। जनपद के जाबाज, ये ऑनर हरे, ये मन ला हम देवत हन। रिसाली रॉयल्स दिल्लीवार जी, सहकारिता सनराइजर के ऑनर मैं शिवनारायण दिल्लीवार जी एवं राजेश साहू जी, आप ला ये स्वीकार करहू आप मन। संजीत विश्वकर्मा जी, ऑफ फाइटर के ऑनर, एला आप मन दुहू, अलग-अलग है, दोनों का अलग-अलग है। और डिसेंट ऑफ ऑनर, ए, सुन ना, ये वाला। ऑफिशियल, निर्णायक गण आप मन थोड़किन बैठू, पूरा से हमर बीच में लेफ्ट कॉर्नर में आप मन विशेष सहयोग प्रदान करे हो, आपके हम सब दिग्विजय सिन्हा अंडा से आप पहुंचू। आयोजक परिवार दुर्ग जिला कबड्डी प्रीमियर दिग्विजय सिन्हा जी आप पहुंचू। पप्पू साहू, पप्पू साहू अंडा से, पप्पू साहू। कंप्यूटर प्रशिक्षण केंद्र वॉलंटियर टी शर्ट आप मन प्रदान किया। आप मन कोई भी एक सदस्य हमर बीच पहुंच जाहू। नवयुवक दल समिति बाल किशोर आबाद, आप ला हम सम्मान करत हन, पहुंचू। गिरीश हरमुख जी, आप मन भी हमर बीच पहुंचू, हम आपके सम्मान शेखर कुंजाम के द्वारा ससम्मान ट्रॉफी आप मन प्रदान करे हो, आप मन स्वीकार करहू। चंद्रशेखर आप मन प्रदान करे हो और प्रकाश देवांगन जी आलबरा से आप मन भी पहुंच। दोनों की काबर झगड़ा, दोनों की मत, माइक ला चलन दे। जल्दी दौड़ के माइक ऑपरेटर, टेंट ऑपरेटर, हाँ, माइक टेंट, टेंट हाउस, tent वाले बंटी हरमुख जी, टेंट वाले जोन हमला जोन काफी सहयोग प्रदान करे हे, हम बड़े सम्मान के साथ मंच तक हम सादर आमंत्रित करत हन। हमर बीच में बिल्कुल मैच के आनंद आप मन ले हो और मैच के आनंद के साथ बिल्कुल निरंतर आप मन जुड़े रहे हो और जुड़ करके काफी सहयोग प्रदान करे हो। मंच संजय साहू और राजेंद्र साहू पत्रकार के वॉलंटियर सम्मान जो हमर बीच में लक्ष्य मैदान के साथ हमर बीच में लइका मन जोन जुड़े हवय, एला स्वीकार करहू। हेलो। वॉलंटियर सम्मान के साथ में मैं पुनः ये मंच तक सादर आमंत्रित करत हूँ, आप मन पहुँचू, करहू। बेस्ट ब्लॉकर चमन। जनपद के जाबाज। ब्लॉकर सम्मान। जनपद के जाबाज। ये सम्मान जावत हे राइट डमी बाल किशोर दल भानपुरी के द्वारा दे बर गे हे। आप ला भी नगपुरा के द्वारा, लेफ्ट कॉर्नर यवन स्पोर्ट नगपुरा के द्वारा ये सम्मान होवत हे। ट्रेवलिंग भरत रिसाली के होवत हे विनय सरपंच योद्धा पहुंचे, ओकर टीम एक साथ हमर बीच पहुंचू, आप ला सम्मान करत हे। स्विमिंग एकेडमी ओम। सबसे पहली आप सबो के, खिलाड़ी मन के, साथ ही हमर निर्णायकगण मन के, साथ ही दर्शक मन के, साथ ही जितना जन भी सहयोग करे आयोजन में, ओकर बहुत बहुत धन्यवाद। सबसे बड़े धन्यवाद के पात्र हे हमर भोजनालय में जो बिचारी मन हा अभी तक देखे बर नहीं आए हे, जोरदार ताली ओकरो बर। 2 मिनट समय हे, ज़्यादा तो नहीं बोला, मोला नहीं आए, लेकिन सबसे बड़े आयोजन में जो सूत्रधार रथे, जैसे माला पहनथन ना, तो माला में बिना धागा के, बिना रस्सी के माला नहीं पुरोए जाए। उसने हमर बीच में एक अइसन शख्स हे, जेला आप सबो जानत हो, अउ एकदम हर चीज में घुल मिल जाथे। श्री केशव बंटी हरमुख जी, आप खड़े हुए एक कन, नहीं, सहयोग सबो के, लेकिन जैसे हमन हा कुछ भी हर हंसी मजाक घलो कर सकथन हमर बड़े भैया से, तो ओकरो बर सबो खिलाड़ी मन से निवेदन हे, अपन स्थान में खड़े हो। अउ एक छोटे से सम्मान हमर खिलाड़ी मन के डहर ले, जोरदार एक, दो, तीन के ताली बजा के स्वागत करो हमर बंटी भैया। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद संजू भाई। ये पूरा लक्ष्य मैदान के पूरा युवा साथी उभरते हुए आने वाले पूरा कोई भी कार्यक्रम के साथ जुड़ करके जो सहयोग प्रदान करत, बहुत बहुत धन्यवाद। एक बार पुनः मैं हमर बीच में इसी प्रकार थोड़ा से एक अउ सहयोग हमन ला सबो कोई ला मिलिस हे, जे हा एक रास्ता के जो बोलथे बंटी भैया हा आगे आगे चलिस हे, लेकिन एक पीछे से जेकर सहयोग रहिस हे माननीय श्री हर्ष भैया जी, समाज सेवी, मैं अनुरोध करना चाहत हूँ सबो खिलाड़ी एक बार अउ उठ के क्लैपिंग करके एकरो सहयोग कर दुहू, काबर ये दोनों ही एक ये आयोजन ला सफल करे बर हमर भरपूर सहयोग रहिस। हमन तो एक संस्थल बनाए हन, लेकिन अतना बड़े आयोजन हे, ये दोनों के सहयोग से नहीं हो पातिस। बहुत बहुत धन्यवाद। अउ आशा करथन कि इसन सहयोग, स्नेह, प्यार बने रहय अउ ये आयोजन ह हर समय, हर प्रतिवर्ष चलत रहय। धन्यवाद। हमारे बीच में हमारे जनपद के बहुत ही सम्मानित साथी और खेल से जुड़े हुए हमारे युवा हृदय सम्राट आदरणीय टिकेश्वरी भाई आप सबके बीच में जुड़ना चाह रहे थे, लेकिन आप लोग लाइनअप नहीं थे, तो मैं बहुत ही सम्मान के साथ में इस मंच के साथ जुड़ने के लिए सादर आमंत्रित करूंगा आदरणीय टिकेश्वरी भाई, जो हरदम खेल हो चाहे वो कला हो, हर एक क्षेत्र में। मैं सादर निवेदन करना चाहूंगा आदरणीय टिकेश्वरी भाई। धन्यवाद दाऊ जी, मैं तो आपको इसका श्रेय आपको देना चाहूँगा। माननीय हर्ष जी और अमृत जी साहू जी को, देवेंद्र जी को, तमाम उसके टीम को, जो बहुत बढ़िया एक नया इतिहास एक बार फिर दे गया। दोस्तों, अनुशासन, मैं कहा कि जीवन में अनुशासन सबसे बड़ी चीज़ है। ये जितने बैठे हैं हमारे ऑफिसर, सब मेरे को जानते हैं, खिलाड़ी छोटे होंगे, कुछ लोग जानते होंगे। मैं 1994 से कबड्डी से जुड़ा। दुर्ग जिला में पूरे राष्ट्रीय स्तर पर हमने 1990 में कबड्डी एसोसिएशन, एमेच्योर एसोसिएशन का गठन हुआ। आज मेरे ख्याल से 40 साल हो रहा है। उसके बाद टुकड़ियों में बढ़ती गई कबड्डी संघ, लेकिन आज उस 40 वर्षों में जो कबड्डी ने, मैं तो अध्यक्ष नहीं बना, क्यों बंटी भाई, किसी किसी को बनाते रहे, लेकिन संयोजन जरूर करता रहा। मजा आ गया। आज एक सपना थी बंटी भाई के नेतृत्व में कि आज लीग मैच होना चाहिए था। एक बार जोरदार तालियां आप सब खिलाड़ियों के लिए। के हकदार हवव और आप बिल्कुल, जेन आप ला हम पहली गोठियाएन और बताएन कि जोन सेमीफाइनल मैच में और फाइनल मैच में ये दावेदारी करे बर जाही कि अगर कि सेमीफाइनल में जेन भी उप विजेता रही, ओकर जोन सेमीफाइनल में जो हारे हे वो चतुर्थ पुरस्कार और जोन प्रथम स्थान रही हे, जो सेमीफाइनल में ओकर साथ हारे हे वो तृतीय स्थान। तो ये वही क्रम में हमर बीच में चलत रहिस हे और अपन सीमा सम्मान करत हो। जोरदार ताली के साथ। और सरपंच योद्धा, सरपंच योद्धा तृतीय पुरस्कार, कोच संतोष साहू, मैनेजर कौशल निषाद जी, आप ग्रहण करत हो। तृतीय स्थान रिसा, ओकर बाद फिर द्वितीय स्थान के लिए आप मन बिल्कुल पहुंचू, द्वितीय स्थान के लिए आप मन पहुंचू। द्वितीय स्थान रिसाली रॉयल्स, रिसाली रॉयल्स, कोच हे सुरेश निर्मलकर जी। द्वितीय पुरस्कार रिसाली रॉयल्स। आदर्श ग्राम झोला जोन आप मन दे हे, और ये रेंजर साइकिल एजी सिन्हा ब्रदर्स ग्राम झोला भाई के द्वारा दे हे। तो ये पुरस्कार, ये सम्मान मिलथे सुजीत जनपद के जांबाज, 7 नंबर Jersey, ranger cycle, SG Sinha brothers, ग्राम झोला, सुजीत जनपद के जांबाज, ये सर्वश्रेष्ठ खिलाड़ी जोन हमर बीच, ये सम्मान आप ला मिलथे और बिल्कुल चलाते हुए उतरना हे आप ला। अरे ढुलाऊ नहीं हे, ढुलाऊ नहीं हे, मत झपा दे बर दादा, बने बने घर जाते थे। भारत माता की। हाँ, बैठ जाओ भैया, बैठ जाओ। बैठ जाओ एक बार। शानदार बेटा, शानदार, बहुत बढ़िया। थर्ड स्पॉट नहीं है। व्यक्तिगत पुरस्कार प्रथम को, केवल प्रथम को, विजेता टीम को ये राज स्पोर्ट्स अंडा के द्वारा सुरेगांव आप सब ला ट्रैक सूट देवत हे, केवल विजेता टीम ला। हंसराज अछोटी, आप पूरा टीम एक साथ हमर बीच पहुंचू, आप एक साथ पहुंचू हमर बीच में। ट्रैक सूट आप ला देवत हन, एला स्वीकार करहू आप मन। और प्रथम पुरस्कार के भी हकदार, एक बार पुनः एक बार जोरदार ताली बजा देव, अंतिम बार। आप सबके सहयोग से काफी अच्छा आयोजन के साथ हमर बीच में जोन जनपद के जांबाज, जो प्रथम पुरस्कार हमर बीच में हकदार हेवय, बिल्कुल आपके टीम, कोच, मैनेजर, आप ला बहुत बहुत बधाई, ढेर सारी शुभकामनाएं देवत ये मंच के साथ में कोच सनत कुमार साहू जी, टीम कोच जितेंद्र कुमार साहू, मैनेजर। और राज स्पोर्ट के आप थोड़किन पहुंचो, हम आपके सम्मान करबो। और ये जितना भी इनाम हमार और धन्यवाद है। दो दिवसीय दुर्ग जिला कबड्डी प्रीमियम लीग विधायक ट्रॉफी के इस आयोजन में आप सभी खिलाड़ी बंधुओं का मैं हृदय से धन्यवाद और आभार व्यक्त करता हूं और साथ ही साथ इस आयोजन को संपन्न करने में, सफल बनाने में जिनका महत्वपूर्ण योगदान रहा है, आदरणीय भाई हर्ष पप्पू साहू जी, जो मेरे छोटे भाई भी हैं, माननीय मंत्री जी के छोटे सुपुत्र भी हैं, आपका मैं हृदय से बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करता हूं। ये आपकी सोच, आपके दूरदृष्टि का ही ये परिणाम है कि आज हम सब यहाँ पर दुर्ग जिला कबड्डी प्रीमियम लीग विधायक ट्रॉफी के माध्यम से जुड़ पाए हैं और खेल के दुनिया में जिन्होंने अपना बेहतर प्रदर्शन किया है, उनको एक स्वर्णिम मंच आपके मार्गदर्शन में हम दे पाए हैं। आपका हृदय से धन्यवाद। और इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए हमारे जनपद के सम्माननीय अध्यक्ष आदरणीय देवेंद्र देशमुख जी, हमारे केश शिल्प बोर्ड के सम्माननीय अध्यक्ष आदरणीय नंद कुमार सेन जी, हमारे जनपद के सम्माननीय सदस्य भाई राकेश हिरवानी जी, हमारे स्थानीय सरपंच, वैसे लोग राजश्री बोलते हैं, लेकिन मैं शुरू से प्रेरणा बोलते आया हूँ, इसलिए प्रेरणा भाभी, क्योंकि अगर इनको राजश्री कहूँगा तो फिर पप्पू को तो विमल बोलना पड़ेगा। तो इसलिए हमारी प्रेरणा भाभी, मेरा छोटा भाई आदरणीय प्रदीप चंद्राकर जी, हमारे सेवा सहकारी समिति के सम्माननीय अध्यक्ष नाना जी शिव नारायण दिल्लीवार जी, आदरणीय रिंकू भाई, मेरा छोटा भाई दिग्विजय सिन्हा जी, हमारे सेवा सहकारी समिति बोरीगारका के अध्यक्ष राजेश साहू जी, और हम सबको सोशल मीडिया और पत्रकार के माध्यम से, प्रेस के माध्यम से हम सबको जोड़ने का जिनका महत्वपूर्ण योगदान रहता है, भाई राजेंद्र साहू जी, और हमारे पूरे आयोजन को सफल बनाने में, शांति व्यवस्था बनाने में जिनका विशेष योगदान रहता है, आदरणीय दुबे जी, टीआई साहब, और पूरे कार्यक्रम को रोचक बनाने के लिए, मनभावन बनाने के लिए जिनका बहुत ही सुंदर उद्घोषण रहता है, भाई संजू, मेरा छोटा भाई, आप सबका मैं हृदय से धन्यवाद ज्ञापित करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ। और साथ ही साथ आयोजन समिति से जुड़े हुए मेरे बहुत ही प्रिय साथी आदरणीय भाई पीलू पारकर जी, नवीन और गुलाब, भरत और मेरे ऑफिशियल्स दीपक यादव, दीपक विश्वकर्मा, मोहित भाई, सभी जितने हैं हमारे सभी साथियों को मैं हृदय से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं। हमारे जितने भी टीम के ऑफिशियल्स हैं, यानी उनके जो कोच और मैनेजर्स हैं, उनको भी मैं धन्यवाद ज्ञापित करना चाहता हूं। आप सब ने मिलकर इस आयोजन को एक बेहतर मुकाम तक पहुंचाने की कोशिश की, इसलिए कोशिश की, इसलिए मैं बहुत हृदय से धन्यवाद देता हूं। और इस वर्ष आप सबको मैं बताना चाहूँगा, मैं धन्यवाद देना चाहूँगा आदरणीय टिकेश्वरी भाई जी का भी, वो भी हमारे बीच हैं और उनका सतत मार्गदर्शन मिलता रहता है। आदरणीय नंद कुमार देशमुख जी, जो हमारे जनपद के प्रतिनिधि हैं, मैं उनका भी धन्यवाद देना चाहूँगा। और एक बार बहुत ही हृदय से धन्यवाद देना चाहूँगा हमारे पड़ोसी जिला राजनांदगांव से सरपंच आदरणीय भाई बुद्धेश्वर साहू जी। और ये जानकर बड़ा आश्चर्य किंतु सत्य, हमारे इस पूरे छत्तीसगढ़ के सर्वाधिक पढ़े लिखे सरपंचों में से एक है हमारे बुद्धेश्वर साहू जी। आपका भी मैं हृदय से धन्यवाद देना चाहूँगा। एमबीए किए हैं और इंजीनियरिंग कॉलेज में प्रोफेसर हैं, लेकिन आज सरपंच भी हैं, तो आपका भी मैं हृदय से धन्यवाद देना चाहूँगा। मैं ये कह रहा था कि इस साल के आयोजन में थोड़ी सी वर्षा की वजह से हम लोग बड़े आशंकित थे कि कुछ व्यवस्थाएं अगर हम करते हैं, वो व्यवस्थाएं कहीं बाधित ना हो, इसलिए हम लोगों ने कुछ कुछ व्यवस्थाओं को कम किया है। लेकिन आप सबका ये सहयोग, ये भाईचारा, ये प्रेम अगर बना रहा, तो आने वाले वर्षों में जब हम लोग ये डीजीकेपीएल करवाएंगे, तो आप जान के चलिए कि इतना भव्य, इतना आकर्षक होगा। चारों तरफ जहां दर्शक अभी केवल मात्र कुर्सियों में बैठे थे, उनके बैठने के लिए हम गैलरी तक की व्यवस्था करेंगे और जहां अंदर में ये पर्दे लगे हुए हैं, उन पर्दों की जगह में हम स्क्रीन भी लगवाएंगे। ऐसी एक बड़ी व्यवस्था के साथ में एक बड़ा टूर्नामेंट करवाने का भी हम सब की इच्छा है। आप सबका सहयोग, आप सबका मार्गदर्शन सतत बना रहे, इन्हीं भावनाओं के साथ धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद। और भी आप सम्मान के कड़ी के साथ जुड़े रहे।